सब संगी मन ला बिहनिया के राम राम। अउ संगी हो, आज हम सुबह सुबह आए हन दवाई छींचे मैं अउ मोर पापा हमर खेत म। काबर के अति पूरा बीमारी आए तो नहीं है ज़्यादा, लेकिन आए से पहली ओकर निदान हो जाए करके। अउ पापा ओती दवाई छींचत हे स्प्रेयर म, अउ मैं ओकर संग म पानी भर के उठाए लागे बर आए हूँ फिलहाल। काबर के आज अम्मा ह नहीं आए, त तो अम्मा आत रहिसे। अउ सुबह सुबह अतिकन बुता ओ, ऐसे मन नहीं करे हो पर अभी जाके फेर करे ल परही। कल के बांस ला रहेन, तेला छोलत रहेन त। अउ हमर खेत मस्त दिखत हे, हरियर हरियर देखत हे पूरा सब ती खेत के नजारा हे, अच्छा लगे सुबह सुबह। एहू ती के नजारा देखत हे पूरा कैसे दिखत हे, मस्त सनसाइन हे एकदम। अउ सुबह सुबह देखत हे एकदम मस्त व्यू दिखत हे एकदम। अउ पूरा शीत बरसे त पूरा गीला गीला हे एकदम। अउ ए हमर खेत हे, अउ एमन पूरा चाचा मन के लाइन से वहाँ तक। त एमेर छिंचाही तेकर ले अउ जाबो अंते खेत म। अउ फिलहाल सुबह सुबह कैसे दिखत हे कमेंट करके बताइए। अउ पापा एमा करगा हे कहत हे बहुत ज्यादा, पर नींदे आए ला परही ओला। अउ मैं ह फिलहाल अभी मेड़ मेर बैठे हूँ पापा के दवाई छींचत ले, काबर के दवाई ह सिराही तब भर जाबो। अउ मोला ऐसे अस कटौल भी लगत हे अउ नहीं भी लगत हे, थोड़ा वीडियो बनात रहे त मैं ह, अउ मैं वीडियो अपलोड करत हूँ, लेकिन नेटवर्क बहुत स्लो हे यार। अभी जो पीपर पेड़ हे ना पीछू में रे, इमा चिराई खोंधरा रथे तोता के, पर ए साल नहीं दिखत हे यार। ये तो ना मस्त चिल्लाए सुबह सुबह आके, पर ए साल तो दिखते नहीं है, इतना टाइम हो गया है। अउ कोई नहीं आए लगत, लेकिन एक खार में देखत हे, हमीच मन बस हन। ऐसे घर ले लगथे छेती हे, त सिराही तेकर ले फेर भरबो पानी। त संगी हो, हमरो खेत ह छिंचा गे पूरा दवाई। अउ अब जाबो हमन आने खेत म, देख सकत ह, रेंगे के जो रास्ता रथे मेड़ पार म कतना कांदी भूसा जागे रथे यार। अब साफ सफाई नहीं रखे किसान मन त। अउ एती तो पूरा झुंझाट भाई, रेंगे के जगह नहीं यार, तुमन ला का बताओ मैं। पीछू ला देखत रहिए, देखिया कतना झुंझाट हे, अउ नहीं मिले, अच्छा नहीं लगे। काबर के गाँव म जानत ह तुमन, तालाब पार ला ही टॉयलेट बना ले रथे, हाफ टॉयलेट। अति झुंझाट हे यार, वो एकदम देखत हे, ए दादा रे, कति कति घुसरे ला पड़थे। सांप बिच्छी मन ना नीचे ले रट ले सट ले पाही त हो जाही। त हमन ला पानी भरना हे, त फिलहाल हमन तालाबेच में रहे, हमारा जो खेत हे ते आए हन, ते ह लकठा हे त बन जाथे, तो अति धुले डोहारे वाला पड़थे। अउ ए दे तालाब, अउ दवाई लई में ले छोड़ के गरन हमन दवाई मन ला, कबक कोई नहीं लगाए, तब पानी भरथन फिर। पियर म दवाई ल डारे से पहले ओइच म पापा ओला घोरत हे बाल्टीच म, काबर के अंदर म घोरे नहीं रह के, ओकर बाद बाल्टी म घोर के फिर डालही अलग से स्प्रेयर म, दे वाला म, तेकर ले छिंचाही फिर। त संगी हो, खेत ह तो हो गए, ओए मेर हमन फेर आ गए हन। एक खाऊ जो हमर खेत हे, तेहा पापा ओती बा हे, मैं एती मेड़ म आ गए हूँ। काबर के एहू मेर दू ठा खेत हे, त देला अउ देला छिंचबो, तेकर ले हमन जाबो। कतिको पार में खाऊ छे यार। अउ इसने 5, 10, 20 किलो के स्प्रेयर में पानी भर के दिन भर गरू के साथ माड़ी भर चिखला में घुसरे रथे दवाई छिंचइया मन। बड़ा समस्या हे। अब महूँ ए साल ऐसे छींचे तो हेल्प नहीं करे हो पापा के, काबर के गणेश विसर्जन में ज्यादा ही डांस हो गई, त अंगठा लाग दे यार। ज्यादा ही डांस हो गए लगत हे, माड़ी कोहनी टूटत ले, तेकर वजह से। एहू छिंचाही तेकर ले, अउ भरबो पानी तेकर ले, फिर अउ भरबो, भरते रहबो जब तक नहीं छिंचाही तब तक, तेकर ले जाबो घर आराम से। त संगी हो, हमर जो पापा के समिति हे, तेमन ले हे तबला, तबला डुग्गी ले हे, त माई पीला भिड़े हन हमन दिन भर काम करे के बाद, खाना खाए के बाद। भाई ह पेटी धरे हे, बाबा तबला डुग्गी हे, हमन गाना गाथे तेमन। बाबा हो कुछ नहीं पहिने, अउ एहू टूरा निकाल दे वस्त्र। त तोला सुर ताल धरे आथे बे गधा? पंचम हे। ए, देखा तो संगी हो, पंचम का। षष्टम। नया तबला डुग्गी हमर कैसे हे, कमेंट करके बताइहा। नया एकदम सोल्ड, सील मुहर के साथ। ये हो, मोर बाबा के थोड़ा साउंड क्वालिटी में कमी हे, तो वहाँ गौर मत किया जाए। नया हे ना का, तेकर ले गा। दुकान वाले में कहाँ है बाबा का? कैसना हे बाबा? ठीक हे, तबला डुग्गी हे। छोटे तबला वाला। छोटे तबला वाला। अउ बड़े पेटी वाला। अच्छा लगिस बाबा तोला? ए हे नहीं बनावा, एला सीखे ल पड़थे कला, कला पगला। तेरा भाई बजाएगा अब तबला डुग्गी। तो संगी हो, थोड़ा गाना बजाना चलही, तो आज के ब्लॉग ला इही मेर खत्म कर देथन। I hope कि तुमला ब्लॉग अच्छा लगिस होही। मिलथन।